सुन तो जी, कहाँ हस जी? Oh no! का होगे बाई? बाहिर भांठा घलो बने आराम से नइ जान दस हो। का होगे बता? अई, सुनत हव जी? का होगे? काबर हो हल्ला करत हस बाई? अई, मैं तोला परेम से बतात हंव त तोला हो हल्ला लागत हे जी। अच्छा ले ठीक हे, का होगे तेला बता बाई। अच्छा चल बता, आज का हरे? आज का हरे? आज तो शनिवार हरे वो। अरे, आज शनिवार हरे तेला त महूं जानत हंव जी, फेर अच्छा सोच के बताव आज का हरे? अच्छा अच्छा, मोला सुरता आगे बाई, आज मोला बिजली बिल पटाना रिहिस वो, ओकर आखिरी तारीख हे बाई। हाँ हाँ, याद आगे बाई। तोर बिजली बिल के ऐसी तैसी। अच्छा सोच के बताव न जी, आज के दिन काय होय रिहिस हे? अरे, आज के दिन अउ का खास बात होय रिहिस बाई? हाँ, मोला सुरता आगे बाई। आजेच के दिन न वो हमर परोसी हे, तेकर इहाँ गुड्डू के छट्ठी होय रिहिस बाई। Oh no! हाँ। अब ते मोर दिमाग ला खराब मत करो जी आप मन। अच्छा सोच के बताव, आज के दिन का होय रिहिस? मैं आप ला आखिरी मौका देत हंव अब। ये बाई, मोला धरम संकट म डार दिस भगवान। काहीं सुरता घलो नइ आवत हे। आज का दिन हरे ते? कइसे कुछु सुरता आइस जी? सुरता नइ आवत बाई। ओहो, हे भगवान, एक नंबर के खसमाड़ू हवय। का बतांव, पूरा मूड ला खराब कर दिस मोर। हाँ, थोर थोर सुरता आत बाई, एकदम एकाक कनिक। हाँ, त बता फेर। हाँ, आजेच के दिन न वो हमर जीजा के काकी के ओकर दाई के ना ममा ससुर के स्वर्गवास होय रिहिस हे, ओकरे आज बरसी हे बाई। अभीचे याद आइस वो मोला। हाँ, हाँ। ए ददा, आज बिहनिया ले अतका खुश रहेंव, कूद कूद के नाचत रहेंव, फेर ए आदमी से मोर खुशी नइ देखे जाय। आज तोला का होगे परेम बाई? आज बिहनिया ले तेहा काय, आज काय कहि पूछत हस वो? का बात हे बाई? ए भगवान, ए आदमी ला अपन जीजा के दाई के ममा ससुर के मरनी याद हे। Oh no! पड़ोसी मन के गुड्डू मन के छट्ठी याद हे। फेर अपन शादी के सालगिरह एला याद नइ हे भगवान। Oh no! मैं कइसे करंव, खसमाड़ू पति मिल गे। अरे अरे बाई, आज हमर शादी के सालगिरह हे वो, मैं कइसे भुला जाहूँ बाई? नइ भुलांव वो, सब सुरता रथे मोला बाई। आओ ना, तोला तो सब सुरता रथे। जा, मैं आज ले तोले बात भी नइ करंव। अरे, कहाँ जात हस बाई? रुक ना वो। ले जा। बने होइस भगवान, मोर पइसा बाँच। अच्छा जी। अरे। मैं तोरे बर तेला लाए हंव। आना, आना, आना तेहा जी। हैं? अउ कहिबे जी मोला। संगवारी हो, आप ला वीडियो कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू, अउ बने लगिस होही त प्लीज लाइक कर दू अउ फॉलो कर दू। ठीक हे, जय जोहार, जय छत्तीसगढ़।